दोस्तों, सफलता के पथ पर सबसे तेज उभरता संस्थान नोमान कंप्यूटर एजुकेशन बड़गी गलियाकोट ऐसी योजनाएं शुरू कर रहा है जिसमें ग्रामीण क्षेत्र की प्रतिभाओं को भी उच्च स्तरीय सरकारी नौकरी मिल सके। और नोमान कंप्यूटर्स के 10 वर्ष की मेहनत और संकल्प के फलस्वरूप आज कंप्यूटर कोर्स, निशुल्क कंप्यूटर संबंधित परामर्श और नौकरी के साथ साथ ट्रेडिशनल कोर्स भी किए जा सकते हैं। और यदि आप गरीबों के लिए नेकी के कार्यों में इस संस्थान को सहयोग देना चाहें तो इस नंबर पर संपर्क करें। धन्यवाद। हेलो। मणिलाल ने लकारा घरे है? ओ ना, अबार तो नी है। कोई बात नी, अभी तो केजू के तमार मम्मी लमसम पापड़िया बणाव दीदी है, पण थोड़ोक सो आटो ने लोई वधी गी है, जेन भी खावी होय फटोफट दौड़ीन आवी जो। एड्रेस लख दे, हरख पदोड़ा कॉलोनी, वार्ड नंबर 4, पोजाभाई ना वार भवन वाहे गली नंबर 6, वेस में कुतरा नी टट्टी ने हामे चिंगारी भाई लसण नी मेड़ी माथे आवी जो। मणिया, मणिया आव्यो, मणिया, मणिया, हमार, हमार। अबार केनेक नो फोन आव्यो तो कही रियो तो कि मम्मी ए पापड़ी वारो आटो ने लुई बणावी राखी है। ने आ वात लकारा ने गम पड़ी गी ती साब लुई झापोटी नाखेगा, एटले एन पेल तू कुतरा वरसुन डाकी पड़, पापड़ी माथे जा। मम्मी! लकारा ने कोण बताड़ेगा ने? मणिया, मु जाणी सकूं के तम मने हूँ नी वताड़वा वारा था, ने तू अबार की जाई रियो है? वोट आलवा जाई रियो हूँ मु। वोट काले पड़ी गया है, मन सुदू नके बणाव। पापड़ी वारो आटो खावा जाई रियो हूँ, जी मार मम्मी ए स्पेशल बणावियो है मारे बल्ले। लुइया नी वात आवी एटले ई तार एकला न मम्मी थई गई। आपणे बे एकज कंपनी ना। ई कोई भी हो पण लुइया मुज खाऊंगा। ना। वधार लुइया मुज खाऊंगा। मुंह सोवू हरते जाए तो। ओ काकड़ी नके कर, आ ले। पापड़ी में हुकावी एटला आटो मु खाऊंगा। रखवारी में करी एटला आटो मु खाऊंगा। आ वगत भी पापड़ी में हुकावी है। आ वगत भी लुइया मुज खाऊंगा। ले खा तारे लुइये। ले, ले, ले खा, ले खा, ले खा, ले खा। पांच गो काय खाते हरते वाया। ओ मु ते एक एक करीन मेली रियो, ते एकज वगत में दे काढ़ी। अबे मम्मी ने केवा दे, तार लुइया काढ़ है। ओ आ ले तारे। बे नागो लसण भिखारियो सणन लारियो हराड़ो भूखड़ो, मारा कांसे के ने पापड़ी खादा वगर करी पड़ी आई जावा ने। अले श्यार लुइया ही ते बे में मलीन वाटी खो, नित नाना सोरान गू साटी खो। पापड़ी, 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 वे दूम में तमार आई एकली तो वात है बापड़ी। लुइया हुकाबान केतन ते बे कबूतर वजन नहीं जी। बीमारी। अगर मम्मी ने गम पड़ी के बे लुइया बल्ले कुतरा वजन कुटाणा था ते वो फणको मिलेगा के कूले तक की फूले निकलते थे जिंगा। अटले हाना मना पार्टनरशिप कर लो, एणमें भलाई है। आ कारकी वात बरोबर कही री है। लड़ाई झगड़ो माफ करो, बे मलीन लुइये साफ करो।